उगी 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 नायदी तहमाल, उगी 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 नायदी तमाल, अरग के बेरिया भइले देव। उगी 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 नायदी तमाल, उगी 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 नायदी तमाल, अरग के बेरिया भइले देव। आज काहे कइले बार देरिया तो, आज काहे कइले बार देरिया तो, अरग के बेरिया भइले देव। सब दिन उगला बाबा भोर भेनु सरिया, आज काहे कइले बार बाबा इतना देरिया। सब दिन उगला बाबा भोर भेनु सरिया, आज काहे कइले बार बाबा इतना देरिया। बदरी से निकली बहरिया, बदरी से निकली बहरिया तो, अरग के बेरिया भइले देव। आज काहे कइले बार देरिया तो, आज काहे कइले बार देरिया तो, अरग के बेरिया भइले देव। देदी दर्शन माँ बाबा खारा पानियास से, व्याकुल बारी दिबई भूखिया पियास से। देदी दर्शन माँ बाबा खारा पानियास से, व्याकुल बारी दिबई भूखिया पियास से। थर थर कापेला शरीरिया, थर थर कापेला शरीरिया तो, अरग के बेरिया भइले देव। आज काहे कइले बार देरिया तो, आज काहे कइले बार देरिया तो, अरग के बेरिया भइले देव। यश कुमार राज चरण में अइले,
राइटर रविंदर आके सिरावा झुकइले। यश कुमार राजा चरणों में अइले, राइटर रविंदर आके सिरावा झुकइले। बच्चे लाल करेला निहोरिया, बच्चे लाल करेला निहोरिया तो तैयार के बेरिया भइले देव। आज काहे गइले बार देरिया तो, आज काहे गइले बार देरिया तो, अरग के बेरिया भइले देव।